राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज मैं आप खातर भाई एक सत्य घटना लेके आई हूँ। घटना बहुत भाई मार्मिक घटना है, तो रूह काँप जाएगी आपकी भी सुनोगे तो। घटना इसी है, और घटना ने सुन के भाई आप अपनी राय जरूर दियो, आपने इस घटना में भाई के गलत लाग्या और के सही लाग्या। तो सुनो भाई, एक बुजुर्ग थी और वा इस दुनिया में नहीं है, इब चली गई इस दुनिया तै, लेकिन वा भाई अपने आई नहीं गई, वा मारी गई। तो मारी किसने? वा बेटे की बहू ने। तो भाई बहुत बड़ा पाप करया उस बेटे की बहू ने, और बेटे ने भी भाई वा साथ में ला के न प्रताड़ित करी, वा खूब दुखी राखी भाई वा बेटे बहुआ ने, और आखिर में वा बहू ने भाई मार ए दी। और वा दुखी तो बहुत थी, उसके पीर आले कह्या करदे के तू बेबे तेरी ओड़ै ना बणदी, बुआ तेरी ना बणदी, तन्नै दुखी राखै बहू, तो तू अपणे आड़ै रहण लाग जा म्हारै धोरै। तो वा बोली, भाई पोता पोती थे, अक भाई मेरा पोता पोतियां बिना जी कोनी लागदा, अर मेरे बिना मेरे पोता पोती रहंदे कोनी, अर पोता पोती भी भाई दादी तै घणा लाड करया करदे। लेकिन भाई उस बहू नै नू नी सोची, रे तेरे बाळकां की दादी है, या कितना लाड करे है इन तै, या इस घर की मालिक है, या भी इस घर में ब्याही आई थी, या तेरे पति की माँ है, जिसके कारण तू इस घर में आ रही है, तो या भाई उसने जन्म देण आली है। तो कुछ भी नहीं सोची भाई उस बहू ने। लेकिन वा भाई पीर में भी कोनी गई। अक मेरा पीर में भाई घणे दिन तो जी लागे कोनी मेरे पोता पोतियां बिना, तो मैं तो भाई आड़े ठीक सूं, जुकर राखेगी रह जाऊंगी। बेचारी अपने नुए रह रही थी भाई, कुआं उसका भाई ताते चिमटे ला देंदी, कुआं ताता तोआ ला देंदी, कुआं उसके बाल काट देंदी। तो उसने जड़ा बहू ने भाई कोई सी कसर नहीं छोड़ी उसके, अक यो अत्याचार बहू ने ना करया हो। अर पोता पोती भाई देखदा पोता तो पोता कहंदा के दादी मेरी माँ तन्नै मारेगी बोल्या, तू ओड़ै ना जाइए, तू ओड़ै रसोई में ना जाइए, तू सोपे में ना जाइए, मेरी माँ तेरै चक्कू मार देगी। तो उसके गैल भाई जो कर रहा था, कर रही थी वा, उस गैल तो भाई पोता भी देखा था के मेरी दादी गैल भाई बहुत अत्याचार कर रही है मेरी माँ। तो अंत फिर भाई यो होया। और उस बेटे ने भी भाई देखो बिल्कुल भी नू दया नहीं आई अपनी माँ की। वा तो चलो बिराणी जाई थी, बाहर तै आ रही थी, लेकिन वो बेटा तो उसने पैदा करया था। तो सब तै बड्डी गलती भाई मैं तो उस बेटे की मानूँ हूँ, जिसने भाई अपनी माँ के साथ यो सब किमे होण दिया और साथ में ला के न भाई उसने भी वा दुखी करी, बेटे ने भी। उसने कदे भी नू नहीं सोची बैठ के न, अक रे तू इस दुनिया में कुकर आ रहा है, तू जन्म्या जब इसने कितनी पीड़ सही होंगी, कितना दर्द सह्या होगा, और फिर तू होया, फिर तू पाल्या कितना लाड चाह तै, आला में सोई, सूखा में तू सुआया, खुद जागी तू सुआया, रात ने खुद भूखी रह के तेरे तै खुआया। के भाई एक बार भी नू नहीं सोच्या उस बेटे ने के या तेरी माँ है, तेरी जामण आली, या तेरी जन्मदाता है, और माँ भगवान का दूसरा रूप होवे है। तो सब तै बड्डी गलती, सब तै भाई बड्डा पाप तो मैं बेटे का मानूँ हूँ, उस बहू तै भी ज्यादा, जिसने भाई अपनी माँ गैल यू सब किमे होण दिया और सब किमे भाई गैल ला के न उसने करया। Our new नहीं सोचदे भाई के थारे भी बाळक सैं, थामने भी बुजुर्ग होणा है, ये बड़े होवेंगे अर थारे गैल भाई थारे बाळक न्यू करेंगे तो फिर दुख आवेगा, फिर रोवेंगे, फिर पछतावेंगे। फिर पछताया तो भाई कुछ नहीं। बोल्या जब चिड़िया चुग गई खेत, फिर पछताए के होत है। मरया पाछे भाई उस तै दे दिया दाग तोळा ए, बेटी आण दी नी। अर भाई ना हुआ आण दिए, आई तो भाई फिर आके न उन गैल भाई दबाव कर दिया उनके, के जै इसने भाई पुलिस लेगी पकड़ के न, इसने सजा होगी तो ये बाळक कुकर पळेंगे, भाई का तेरे का घर उजड़ जाएगा। बाहणां तै भाई सारयां ने, कुणबा आळ्यां ने दबाव दे दिया। और पीर आळ्यां तै भी, कोई नहीं, या तो खाई कमाई पड़ी थी, अर के हो गया, ले होगी गलती इस पे, अर भाई इसके बाळक कुकर पळेंगे, अगर या पुलिस में चली गई तो। भाई पीर आळे भी मान गए, कहे सुण्या तै बड्डे छोटे की। और भाई सारे गाम नै भी भाई, किसे नै भी भाई, गाम नै भी बेरा सारा गाम नै था इस कहाणी का, इस घटना का, अक भाई म्हारी बहू नै है अर बहू बेटे भाई कितने दुखी कर रहे थे उस बुजुर्ग नै। तो इस बात का भाई बेरा सब नै था, लेकिन कही किसे नै नी। क्यूँ नी कही? अक भाई सब नै न्यू डर लाग्गै, अक घर के तो भाई बात सारे दाब गए। जब बेटी मान गई, पीर आळे मान गए, भाई सरपंच मान गया, तो गाम आळे के भाई बैठ कूदैं। और किसे नै भाई एक नै कर भी दी थी शिकायत, पुलिस आई भी थी, तो वा पुलिस भाई उल्टी ए भेज दी, अक आड़ै कोई सा काम नहीं होया, अक जो पुलिस का काम हो, या बुजुर्ग थी भाई, या बीमार थी, तो या बीमारी के कारण मरी है, न्यू कह के भाई पुलिस भेज दी। और गाम के करदा भाई, गाम तो भाई कुछ नहीं करदा। तो जब घर आळ्यां नै भाई इस पाप के भागी बण गए, रिश्तेदार भी, और सब नै भाई मान के नै न्यू बाळकां की सोच के नै, चलो उननै तो भाई न्यू ए सोच के करया है, लेकिन किते न किते भाई वो कहा करै है नी, के गुनाह करण आळा तै ज्यादा भाई गुनाह सहण आळा और भाई उसकी और वा होवै है ज्यादा गलती। तो उननै गुनाह भाई सह्या ए है, ना तो बेटियां का के भाई बाकी है। जब उसकी माँ अपणी आई नहीं मरी अर वा भाभी नै भाई मार दी, तो बेटियां का कोई बाकी कोनी। लेकिन भाई अपणे भाई की, अपणे भतीजा भतीजियां की सोच के नै, वह भाई उननै करया तो कुछ नहीं, लेकिन उनके भाई दिल नै पूछ के देखो, उनके भीतर नै पूछ के देखो, उन बेटियां गेल्यां भाई के बणी होगी। और उन पीर आळ्यां नै पूछ के देखो, उन पीर आळ्यां गेल्यां भी के बणी होगी भाई, जिन्नै न्यू बेरा था के भाई या बहू नै मारी है, अर फेर भी भाई उननै अपणे बड्डे छोटे की मान के नै भाई, पंचायत की मान के नै, अर भाई उननै कोई केस नहीं करया, कोई भाई उसकी शिकायत नहीं करी। लेकिन दुख दर्द भाई उनका इस बात तै कम थोड़ा ए ना होवै है, वो ज्यादा ए होवै है। अगर उसनै सजा दिवांदे तो कुछ कम होंदा, न्यू होंदा भाई म्हारी बुआ नै, म्हारी बाहण की आत्मा नै शांति मिलगी, जिसनै भाई उसकै गेल्यां यू पाप करया, वा मारी तो उसनै भाई सजा मिलगी, उसनै अपणे पापां का भाई कुछ ना कुछ तो सजा मिली, कुछ तो भाई उन्नै शांति मिलदी। लेकिन इब मानणा तो पड़या उन्नै भाई छोटे बड्डे की, लेकिन उनकै भी भाई बाकी तो कोनी, और ना भाई उस बुजुर्ग की आत्मा नै शांति मिलै। तो आप बताइयो भाई, सही करया के गाम नै, सही करया के भाई भाईचारा नै, सही करया के उसनै भाई छोरियां नै, उसकी बेटियां नै, सही करया उनके पीर आळ्यां नै। और भाई इस पूरी घटना में मैं तो भाई सब तै गुनहगार उस बेटे नै मानूं हूँ, जिसनै भाई अपणी माँ गेल्यां यू सब कुछ गैल ला के करवाया भी अर यू होण भी दिया, अर फेर माँ का कातिल भाई उसनै छुपा भी लिया अपणा घर बसाण खातर, अपणे बच्चे, अक मेरे बच्चे अनाथ हो जाएंगे इस खातर। तो भाई यो बहुत बड़ा, मैं तो सब तै बड्डा, उस बहू तै भी बड्डा गुनहगार भाई उस बेटे नै मानूं हूँ। आप बताइयो, अपणी राय जरूर दियो भाई, आप किसनै मानो हो गुनहगार, और कुण सी बात आपनै सही लागी इस घटना में, कुण सी सही होई और कुण सी ना होई भाई, जरूर बताइयो आप कमेंट में। तो अगर भाई एक बात और बताओ, इब उस बहू की छुपा ली गई बात है कि भाई इसनै मारी नहीं सासू, बेरा सब नै मारी है, अर काल नै भाई और कोई मारण लागी, बहू मारण लागी भाई सासू नै, तो और बहुआं के भी पाँव होवेंगे, अर सासू बहू नै मारण लागी, तो भाई और सासुआं के भी पाँव होवेंगे। क्यों दुनिया सारे ढाळ की है, किते सासू ऊत सै, किते बहू ऊत सै, किते दोनों ऊत सै, तो दुनिया सारे ढाळ की है। तो नू पाप नै छुपाणा तै भाई, नू गुनाह छुपाणा तै, तो फेर काल नै भाई और कोई करेगा, तो उननै जरूरत होवेगी, काल नै हमनै थारी बात छुपाई थी, अर आज थामनै म्हारा साथ देणा पड़ेगा। क्यों काल उननै उनका दिया था, वो भाई गुनाह छुपाण खातर, तो आज हमनै चाहिए भाई थारा साथ। नू तो भाई सबकै पाँव होंदे रहेंगे, जी करेगा भाई जो जिसनै मारेगा, अर फेर नुए भाई छुपा लेंगे, गाँव आळे छुपा लेंगे, सरपंच छुपा लेगा, भाई पीर आळे मान जाएंगे, छोरी मान जाएंगी। तो भाई नू तो यू फेर पाप का तो भाई कदे भी वो कोनी होवे। तो या बणी भाई उस बुजुर्ग गैल्यां, बिचारी गैल्यां। और भाई वा बहू पंचायत नै बचा ली भाई, रिश्तेदारां नै भी बचा ली, गाम नै भी बचा ली। लेकिन एक और बात है कि उस भगवान तै कुकर बचेगी, उस तै नहीं बच सकदी। क्यों नहीं बच सकदी भाई? उसकी तो कलम हर पल चालै है भाई, आप खातर, सब खातर चालै है उसकी। जो भी हम कर्म करां हां, जो भी अच्छा बुरा जो भी करां हां, हर एक बात लिखी जावै है, हर पल की बात लिखी जावै है म्हारी। तो जो उसनै भाई यो गुनाह करया है, उसकी सजा भलाए भाई आड़ै दुनियादारी नै ना देण दी हो, लेकिन उसकी सजा भोगणी जरूर पड़ेगी। चाहे तो भाई इसे जन्म में भोगियो, इस जन्म में ना भोगेगी तो भाई अगले जन्म में जरूर भोगणी पड़ेगी, या भोगणी जरूर पड़ेगी। नू मत सोचो है कि हम पाप करां हां, गुनाह करां हां, अर हमनै भाई कोई बचा ले है तो हम बच गए। बचे नहीं हो भाई, वो पाप आपका मूल ब्याज समेत आपनै वो भाई सारा काटणा पड़ेगा। वो कर्म जो करया है, अच्छा भूंडा जिसा भी आपनै कर्म करया है, वो हमनै भाई काटणा जरूर पड़ेगा। न्यू मत सोचो, अक राजी ना हो कि म्हारा पाप किसे नै, म्हारी गलती भाई किसे नै छुपा ली अर म्हारा इब कुछ नहीं बिगड़दा, ठाठ तै रवांगे। तो यू तो भाई इसका तो लेखा जोखा आपनै करणा पड़ेगा। जो भी हम पाप करां हां, तो नुए कहवां हां भाई, पाप करण तै डरो, अच्छे अच्छे काम करो। दुनिया में भाई भगवान नै इंसान बणाए हां, तो दिमाग इतना दे राख्या है, इंसान तै हाथ पां सब कुछ दे राख्या है भाई, सब कुछ करण खातर। लेकिन इस दिमाग नै भाई एक अच्छी दिशा में लेके जाओ, जड़ै भाई अच्छे काम होवै, इन कानां नै अच्छी बात सुणाओ, जड़ै भगवान का भजन होवै, अच्छी अच्छी ज्ञान की बात सुणै, इन आँख्यां नै वो दिखाओ जो भाई आप इस धरती पै आके नै कुछ अच्छा देख सको। जो भी करो भाई, अच्छा कर्म करो। न्यू मत सोचो कि हम जिसा भी हम करांगे, उसा हमनै जरूर भोगणा पड़ेगा। बाहण बेटियों, या बात बार बार कही जावै है अर भाई कहणी पड़ै है अर कहंदे रवांगे। यो कर्म काल भाई म्हारै गैल ए चालै है और भगवान भाई किसे नै सजा नहीं देंदा, अपणे कर्मां का भाई जो फल है वो ए देवै है। तो वो लिखत में होण लाग रही है भाई, वा हर पल लिखत में होवै है, हर इंसान की होवै है। तो हमनै भाई लिखत में फेर भाई अच्छा करांगे तो म्हारी लिखत में अच्छी होवैगी, अगर बुरा करांगे तो भाई म्हारा कर्म में फेर वह पापे लिखे जावेंगे। तो बताइयो भाई, या घटना आपनै किसी लागी और के आपकी राय है, तो ज़रूर बताइयो भाई। राम राम, जय हरियाणा, जय भारत।